संगवारी हो, देख सकता हो, दू ठी डंडा मिल गया अभी हमन ला। हाँ, गाड़ी आच नहीं हमर संगवारी हो, टेंट ला चघा डरेन, अब पारी हे खुर्सी के। देख सकता हो, अतका खुर्सी लेगत हन। तो संगवारी हो, देख सकता हो, एक ठी टेंट पूरा लग गए हे। और जो एती बाचे हे ना, एती जे पर्दा ल ओ डार खींच के ना रस्सी वस्सी में बांधबो। त स्वागत हे संगवारी हो फिर से हमर नवा व्लॉग में। त संगवारी हो, आज हवय दीपचंद के घर, मतलब ओकर रिश्ता पक्का हो गए, त घर देखे बर आत हे। त संगवारी हो, मैं जात हूँ ओकर टेंट उंट बर जुगाड़ करे बर, काबर कि तो ओकर टेंट हमर गाँव वाले साउंड वाले भैया काम करे, तेकर सेती ना टेंट ला नहीं लगावत हे, त हमन जात हन टेंट बर मुनर बोर्ड। तब तक संगवारी हो बने रहा हमर व्लॉग में, का का होही अउ कतेक झन आही आप मन ला वीडियो में पता चलही, तब तक बने रहा। वो लेगत हे। ये सारा कुत्ता जाही। हाँ, सारा कुत्ता रे। ये छे छे ठोस जात गा जाने। हाँ। ये सिर्फ काम हे तब पूछी, नहीं तो फिर ऐसे नहीं पूछा है। हाँ, तू मन कहूँ ज्यादा। पहले तो बिना बुलाए आ जात रहे रे। हैं? बता तो। बता ना। हवा का कक्का बाबू भैया, हवा का कक्का। अरे, हम तो मना करेन पगला, उसने हम खुद संग देत हन, तो का हम मना करबो? कि आदमी ल देखथन हम, हाँ, कि छे छे ठोस जात। मैं सही बोलत हूँ, मैं। वीडियो चालू हे का मतलब ये नहीं कि वीडियो में बोलत, मैं सही बात ला बोलत। चलो। त संगवारी हो, हमन पहुंच गेन मुहरेंगा। मैं कहत रहेंव कि मुनर बोर्ड जाही कहिके, अउ ये मन ह नाने हे मुहरेंगा। त अभी मुहरेंगा में हमन लेगबो टेंट, के ठी लेगबो जी? दू ठी टेंट लेगबो कहा संगवारी हो। ओकर बाद सीधा हमन जल्दी जल्दी जाके फिट करना, काबर कि तो सगा मन कतको टाइम अवैया हे, कतको टाइम आ सक ना गा। ओमन निकले कि नहीं निकले हो? आराम से आवे तभे तोर फायदा हे, जल्दी मत आवे, काबर अभी तोर कुछ काम नहीं होई ना गा। हमर सुरता ले छपरी दिन ए जगह। संगवारी हो, देख सकता हो, दू ठी डंडा मिल गया अभी हमन ला। हाँ, गाड़ी आच नहीं हमर मन के बाद 3 घंटा ले मोड़त हे। देख सकता हो, ये मन हा कैसे खड़े हे, गाड़ी के इंतजार करत, लेकिन गाड़ी मन हा अभी नहीं आए। ए भैया तको नानत हे। वो जानत गा, वो टेंट वाला साउंड के संग जाथे। कैसे रखना हे तेल ना गा। रामा के छोटे हेल्पर हे। संगवारी हो, टेंट ला चघा डरेन, अब पारी हे खुर्सी के। देख सकथा, अतका खुर्सी लेगत हन। उठा छपरी, वो लइका देख कतका कन ल उठा डरिस। ए, एक्टिंग मारत हस का रे? हैं? आह, ताकतवर, बलवान। त संगवारी हो, टेंट उंट ला हमन सब चीज ला रख डरेन। अब जाबो हमन घर, आप मन ला मैं देखावत हूँ कि कते कन धरे हन। अरे, निकाल तो रखो तो रे। भाई, रख डर भाई, लगा दे भाई, अच्छा नहीं गाड़ी। त संगवारी हो, देख सकत हव आप मन ह, दू ठी टेंट, खुर्सी, अउ देला कारपेट, अउ देला का कथे रे बिलाटी? देख, हरा हरा ला। कारपेट ही। कारपेट हुल कथे, देला पर्दा कथे। त संगवारी हो, सब सामान ला धरे डरेन, बिलाटी बांधत हे। ओकर बाद हमन सीधे निकलबो जल्दी जल्दी, ओकर बाद सीधे लगाना हे, काबर कि सगा मन कभू भी टपक सकथे। कैसे कर गाड़ी की आथे जी? कैसे होथे गाड़ी जी? यही तो बात होथे ना, दलहा गाड़ी के नहीं। पहले लग जाई का पत्तू? संगवारी हो, गाड़ी चालू हो गे, हो गे, हो गे, हो गे, नहीं होवत रहिस। चल भैया, बने होई। त कैसे कतना गाड़ी लोड लेथे जी, माँ कसम। भागथे, लेकिन गेयर हे तो एक गेयर लगाथे, चार गेयर लग देथे, कहाथे। रुक जा, रुक जा, रुक जा। मोबाइल हा टूट जाही। गिरव क्या के पहले, एक दिन पहले गाड़ी शोरूम लेके पूरा रिकवर करवाऊँ। जितना बाजा जो दारू लगा के खर्चा होई। तो कर ले खर्चा होई। पूरा टंच बनवाऊँ यार गाड़ी, एकदम टनाटन, बकायदा। कहाँ दुकान खुले दे मेरे, देख तू। ये दुकान होगी। संगवारी हो, हमन आ गेन घर, गाड़ी तभी आए नहीं है। अब यहाँ पास टेंट लगही, देख सकता दू ठी। तब वही पार तो महूँ कहात रहेंव गा। अतका म संगवारी हो, दू ठी टेंट लगाना है और ओकर आए से पहले जल्दी जल्दी हमन लगाना है, गाड़ी जल्दी बुला। देखो गाड़ी आगे देख सकता। अब दिखे में अब्बड़ कन पाइप दिखथे ना, अब लगे में पता नहीं चले। ओए! संगवारी हो, देख सकथन हमन हा, खुद हमन हा टेंट लाने हन, टेंट वाला मन तो आए नहीं, तो हमन खुद फिट करत हन। चलो जल्दी जल्दी करा, सगा मन आ जाही फेर। यार रिंकू काका, बता, कतका टाइम आही सगा मन? बता ना गा। कैसे तैं नहीं जानबे त कोन जानही बता। गिरबे मत रे, फिर थोड़ा सा लापरवाह होता है। तो हिसाब से काम ल कर। आ जाही, आ जाही। आगे। ठीक से लगे खुद ना विराटी। संगवारी हो, हमन धर के आए रहेन दू ठे टेंट, लेकिन जगह हिसाब से मेर लगत हे एक ठे टेंट। मैं पहली बोले रहेन दीपचंद ला कि एक ठे लगही ऐसे कहिके, तो मानबे नहीं करिस। अब बड़े वाला ही लगथे ऐसना जा ना गा। तो संगवारी हो, आप मन ला पूरा लगा के बाद आप मन ला देखावा। तो संगवारी हो, देख सकत हो, एक ठे टेंट पूरा लग गए हे। और जो एती बाचे हे ना, एती जब पर्दा ल डार खींच के ना रस्सी वस्सी में बांधबो, ओकर बाद हो गए कंप्लीट। ओकर बाद सगा मन ह कतको टाइम आवा, हमला टेंशन नहीं। नहीं फिर हमन कहात रहेन, ओमन पहुंच जाही, ओकर बाद हमन लगातेन, तब मजा नहीं आती। त हमर ओकर आए से पहले देख सकत हो, पूरा टेंट लग गए हे। अब थोड़ा अच्छा लगिस हे। ए छपरी देख सकत हो, कैसे कैसे कचर चढ़ के बांधत। पूरा काम ला मैं करे ना। देख सकत हो, ये पूरा रिस्क लेवत हे, हम नहीं जानन गिरही ते। राम राम। रस्सी लाबे रे। लावत ना देकर बर। चघ गे गा, चघ गे छपरी। उमल जाती त जब क्यों नहीं चघत बनती। उधर के दे देना। आराम से, रस रस मत नहीं है, आराम से। देख के बिलाटी। रस रस नहीं। ये तो डोकरा देखथे, फिर टेंट उंट लगावे रहे, छत ल गिरे रहे। काकर गा? रति घर गा, हाँ। पाकला मन घर। अउ ऊपर कर ले जतना तोर इच्छा होवत। एक नंबर आइडिया देल के बे दुहूं। हाँ। दे बांस ल निकालो, दे लोहा के बांधबो, तइसे इही जग बन जाही। इही जग गा। दे लोहे के राड निकले हे दे। हाँ। उसमें तो बांस ल ऐसे बांध देते नीचे करके। हाँ। ऐसे इसी चिपका के बन गए। नहीं बना, नहीं बना, नहीं बना। ये आदमी गलत थे का? तो दो आदमी ल देख सकत हव, कामा कामा ल चघ के छत में चघत ले तो। चोर बतावत हव घर वाला ला। कति घर तोरे न रे? देख के देख, नहीं पकाई के बांस में बांध के देबे। आ दही, चल दी, चल दी। ओ आहा। ओमा बांध रे। ओमा, ओमा, ओमा। हाँ, मजा आ जाती। त संगवारी हो, टेंट वेंट लग गे, पूरा जुगाड़ से चले हे। अउ खुर्सी बस बाकी हे जमाए बर, ओकर बाद पूरा काम हो गया। ओकर बाद सगा मन आही अउ चुप बैठही। त मैं जात हूँ अभी नहाए बर, तब तक बने रहा हमर ब्लॉग में, हम नहा खोर के फिर आबो। त संगवारी हो, हमन आ गेन, देख सकथन तीनों झन नहाए बर भारत बोर में। चलो, 5 के बोर लगे, कैसे दंदन, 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 दंदन चलत हे दादा। नहाए त कोई दिन नहीं, या हे दे, छपरीगिरी करत हे। त संगवारी हो, हमन नहा लेथन, ओकर बाद सीधा मिलथन आप मन से। त संगवारी हो, मैं नहा खोर के रेडी हो गया हूँ। अब जात हूँ दीपचंद मन घर, कि सगा मन ह त आगे से भी, अब जाके बात पता चली कतेक झन आए हे। क्या रे छपरी? ए, देखे ल जात हूँ तोरे संग। चल, पहली ल बताते तो संग में नहीं आते। हीरो झन आते। ओ छपरी बैठे हे, जाही ऐसे गए। त संगवारी हो, सब सगा मन आगे, देखे कतेक झन हे, 25-30 झन हे कहात हे, इधर 40 झन कहे कहात हे। अब कोई पता नहीं है, मैं आया हाँ, सब खाली लगत देख सकत हो ये जगह। सब सगा मन अभी काय हे गाँव, कोनो कोनो सगा निकली जथे, तेकर सेती सब घूमे उमे ल गे हे ती, आही तब पता चलही, नहीं आही त मैं घर जाहूँ, काबर नींद लगत सोहूँ थोड़ा। अभी कोई नहीं है संगवारी हो, देख सकत हो कोई भी। मोर छोड़। हाँ। और अजय भाई छोड़। हाँ। त संगवारी हो, हमन हा दिन भर मेहनत करे हन, एती गे हन, ओती गे हन, खाना पीना बनाए हन, परोसे हन, अतका मेहनत करे के बाद सगा मन आए रिहिस, ते मन का कह दिस, का कहिस जी, बता दे। बता रे, वो शादी का होइस रिश्ते हे? दोगला है साला बेटा। हैं? दोगला है। दोगला है ना? हाँ। त संगवारी हो, हमन कहत रहेन कि पांच बेर खाए संगवारी हो, 1 लाख पैसा मोर सिरवाक भागे हो, सारा मन के फिक्स शादी नहीं होय। मोर दोस्त के फिक्स हो जाही के, हो एकर तारीफ करे। मोर तारीफ पूरा का बताओ संगवारी हो। त संगवारी हो, दीपचंद के मतलब घर देखे ला रिहिस हे, कैंसिल हो गए हे। शादी हो पूरा कैंसिल हो गए, पूरा कैंसिल हो गए। हाँ, ये साल बेचारा शादी उदी करने से कि पूरा प्लान बांध रहे रिहिस हे, सब प्लान चौपट। नेक्स्ट साल ट्राई। त संगवारी हो, आज तो बेचारा पूरा मूड ह अपसेट हवय। अब का के भी अब ज्यादा सवाल जवाब करने बेकार हे कर देगा। त आज की वीडियो यहीं तक, मिलते हैं अपन नेक्स्ट वीडियो में नवा टॉपिक के साथ में। तब तक के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़।